जगेर ग्वार भाईन सेन राम राम, जय सेवालाल। सांभळो रे पांच भाई, पंच पंचायतेर राजा भोजारो सभा, तो पचारे लाख न पचारे सवा लाख। मन चंगा तो काकोटी मा गंगा कन के गया येन कटा आपण ग्वार भिया। तो ओर बारे मा आज मार भाई बसेगा सण गणगोत, आजेर दाड़े पर आज म का एक नानकीस वात तमार मुणा लायेर प्रयत्न कररो छूं। ओर बारे मा आज आपण सारी भारत देश मा कोनी, ए वर्ल्ड मा कत्ती रातोई भारत देश मा कोनी, सारी वर्ल्ड मा आपण गोर माटी कत्ती रेतोई, एकज वाली एकज बोलीवाळ छा। तो भिया, ओर बारे मा काई केरो छूं कतो, आजेर दाड़े मा आंगज काई मालम छेनी, आंगजान काई लारज काई मालम छेनी, आंगजान काई दियो बाळेस बेटा, आगन कचा आपण येन कटा। तो भिया, ई वात म कसन केरो छूं कतो, आज आपण तेलंगाना राजेर माई कतराई को ग्वार माटी छा 10-12 लाख। ओर बारे मा कतव जत आपण देखज रेछा, आज रोडे पर कसन कतो बाधा लागरी भिया, दुसर काई छेनी। आपण ग्वार माटी मा कतराई को पार्टी ल्या छ, मनक्या संघा ल्या छ, ओजी दुसर दुसर कतराई को छ। तो ई वात म केरो कन केताणी कोनी भिया, तमेन बाधा ही लागे, अन कोता मनक्या रीसी आये, आज कोता मनक्याने काई को వేరే విధంగా ఆలోచనలు కూడా आये। तो ओर वातेन कोनी म केरो जकोण। आज आपण काई कररे छा, आपण गोर माटी से कतो, आज एकज लोई पाणी वाळ छा। तो काई कतो कतराई मोट मोट जारे छा ग्वार भाई, संतोषम छ भिया। ओर बारे मा एकज लोई वाळ छा काबट्टी आपण काळ मातेर सो मनक्या छा, सेर वात एकज रेणो। तो कम्युनिटी आंग चलायेर वात करणो आपण। तो बाधा लागरी छ कसन कतो, कतव जत आपण देखज रेछा, ये मीटिंगेर बारे मा, आज दुसर कनसे अकेडेशनेर जागेना, आज केरी फेस्टिवल वजे मा, आपण जना जना चिन्ना चिन्ना दानकी रास बाधा लागरी छ भिया। कसन कतो आपणे गोर माटी आंग कतराई को चालरे छ, संतोषम छ भिया घण, सेवालाल महाराजेर सपने सासो करन आंग चालरे छा, ओर बारे मा कतराई को संतोषम छ, पण कतरा संतोषम छ को अतरा बाधा भी छ। तो कसन केरो छूं भिया कतो, आज कतव जत रोडे पर एक बिर्याणी पाकिट देरे छा, एक दारू शीशी देरे छा, एक आजी काई को देरे छा। आओ कन खपर ककोन जेरे आंगज आज कांचली फेटिया प्यारले ताने रोडे पोन्ना डबडा मारते कूदरे छे। कतरा हीनम छ भिया। ओर बारे मा म अभालज को, आपण ग्वार भाई का ये पूरो ये तेलंगाना राजेर माई रास मनक्या छे। तो दुसर दुसर पार्टियां, दुसर संघाले वो काई जरूरी छेनी आपणेन। तो काई एक कुणसी रेते, कसन कतो नाम पाड़न किया तो दुसर काई वे जाए। तो ओर बारे मा एक कुणसी मियाँ रेते, अदी दुसरो कुणी रेते। एक गाले पर पटड़को मार दिने एक कुंडान तो सारी गामेर कोरी कोरी एक जागे डिगरिया ताणेन खाली गाले पर मार दिने जना गल्ला पकड़तानी मारन पुलिस स्टेशन ताण लेगे छे। कसन कम्युनिटी उंदुर एक बलम हमारी हनु छ कन केताणी। ओर बारे मा आपणेन आचो भलोस गुंडियान लड़ाई, आपणेन लड़ाई घला दिने तो कतराई को मनक्या रास सारी एक 15-20 लाख मनक्या ताणी सारी हैदराबादेर गामे संदूना रोजु भरा गेछा। काई छे? कम्युनिटी। तो वो दाड़े पर हनु आये आपण एक वाते पर। तो आज काळ मातेर मनक्या सा, लोकुस मनक्या, सारी जग मा कतराई को मनक्या छा, जेर बारे मा चिन्ना चिन्ना दानकी दसेक बाधा लागे लागो भिया। ये पार्टीर जाग तम दुसर पार्टीयारेन काई करलो, वो तमार पर्सनल इश्यू छे। पण ओर बारे मा डबडा माररेन कूदेरो, बिर्याणी पाटलम ददना धासन जायरो, पिसा देरे कन हासे माररो, ये मात्रम भूल जाओ। तो याडीनी एक वात हात जोड़न केरो छूं आज आते दी याडी में। एक 10 रुपया कसन कोनी कन कतो, कतराई गरीब रिये तो या सारी प्रपंच में धान खायेर सोगाया जगोन आपण गोर माटी छे याडी नान का आज कालेरो कोनी। सिंधु नागरिकता ती आमेले छा, 8500 सालेरो चरित्र छे याडी ग्वार भाईरो, आजेरो कोनी। तमे 10 पान देरे जातो होळीर डबडा मारेरो, आजी काई को पिसा दे जाता घेर वगायरो। ये आपण काई कतो एक 100 रुपया देते हुए याडी, ओन काई ई छेनी। ओन आपण बेटा कन मांगला तो देवाळ दिये न देवाळ, आपण कष्टाती आपण करण काई को ये करले बंजार जरूर छे, ऊ कोनी। पण मांगन जातानी आज जातेर इज्जत कडायर मात्रम काम कोणी मत करो याडी। कसन कतो रास मनक्या गोरे मा आपण कतराई को मनक्या छा, पण काई करे छा भिया, जेर जकोण जाते असु कररे काम तो आपण लोकुर धर्मेन काम बडायर कामे मा छा। आपणी देखो भिया गोर माटिया कतरा मनक्या छे, आज आपण रास जात देखरे छा, आपण गोर माटिया सेवालालेर घर्या कतरा मनक्यार घर्या पोटवा छ को भिया। तम देखो आज कतरा ग्वार माटी आज सेवालाल जयंतिया पालगोनरे छे। आज कतरा मनक्या, ये आपण छ जकोण से संस्कृति संप्रदायालन पाटिंचरे छे खब तको। आज जात बिगड़गी, जात बिगड़गी, जात बिगड़गी कन केताणी कररे छे। ये भी आपणे मा नानका सी पनी मंची नुंची प्रधानमंत्री गारो जामने जकोण मनक्याल छे। आपणे काई नानका कोनी, आपणे रास मोट मोट मनक्याल छे। चिन्ना अटेंडर रेती IPS ताणु छे। बुक लगताने समाज में जगाड़ेर काम कररो जरूर छे। तो आपण काई करे छा, अब यहानो आंग चलायर मार्ग में चालनो छा आपण। तो मोट मोट आपणे मनक्या छ जकोण काई कते बुक द्वारा को आचो पास से हन लगताणी आपण जात हानो इदे हानो, आपण आतेती आयाच आपण इदे हानो, आपण आता तो भीक मांगेवाळा कोनी हानो कन केताणी। जेर पच गोरवट राज आवाच आपणेन। गोरेन गोरवट राज आवणो कन कत काई केनच भिया। हाँ, जागरी जेवडी धासे वर कोनी। आज आपण गोर माटीज कोणता मनक्या सिटिया बचरे जकोण रे, आज दुसरे जाग कती रे जकोण रे। हे मार गामेती के मन काई छ, मार टांडेती मन काई छ, म येन कसन धोकू, वन कसन धोकू कन। आज लोकुर धर्मेन बडायने। आज दुसर कुणी गोर माटी रेताणी आज सत्यनारायण व्रतम। आज गोर माटी रेताणी कुणी को आज क्रिश्चियन सा धान जारो। आज गोर माटी रेताणी आज दुसरो कुणसी को काई को कररो। ये आपणेन एनकटाती काई किदेच काई? एकच वात छ भिया। आपण दादा, पडदादा, ओतीन अंगेर आ केरी देवे वनेन भजे कोनी, पूजे कोनी। आपण भजे पूजेवाळ कोनी ग्वार भाई। आपण केरी देवेन धोकेवाळ कोनी। आपण घरेयार देवेन बार लेगे कोनी, बार देवेन घरेया लाये कोनी। उदे ऊच ग्वार माटीरो चरित्र आज। आपण केनी वो नैजाम राज कालेमा, वो दाडेर कालेमा हमार देवेन धोको कन अतरा चमकाये तो दादी दादा, वेराळू जातेमा मेले जकोण दादी दादा, मार दादा, पडदादा उडा। आज घरेयार देवेन बार ले कोनी। बार देवेन लाताणीन, बारती बार कुकड़ी काटन, बारती बारच करनाके उंदुर। पण घरेया लाये कोनी। आज आपण देवेती लढाई मारेवाळ छा। वेराळू जाते मेले ग्वार भाई नानका कोनी भिया। साची सही बोलरो छु। म कसन केरो छु भिया कतो। आज आपण देखो, माऊली याडी। आज चोको पुरताणीन, आज बकरा मुकरी काटताणीन, आज कतरा अद्भुतंगा पंडगा कराचा भिया आपण सारी रात भजन बोलते। अच्छा ना अद्भुतंगा। तो काई वर्षिया को, दिवर्षिया को एक हप्ता कराचा आपण माऊली याडी पंडगा। जेर पच सरक फांसी भांदताणीन, आज माऊली याडीन उरी घालताणीन गुडी सज्जा पर फ्यांग दाचा। कसने? याडी, मारकन पिसा रजना तार पंडगा करियो। मारकन पिसा छेनी अबे, तोन मा करुनी, पंटा पाचो कोनी, मा करुनी, मारकन भरपूर पिसा रजना मारकन आयस। जेर पच मन साईकारम बचन देस। ए बाल बच्चान साई वेस। चित्तो गामेन पत्तो करेस। एक बाटीन सवा बाटी करेस। कन कतो आपण हानु जन धोकाचा ओर बारेमा। तो देवेन गोडा सरक फांसी घालन आपण एक पद्धती आर काढेवाळ छा। उदे ऊच गोर माटी की कम्युनिटी युनिटी न ऊ आपणे अच्छा जकोण ई कॉन्फिडेंट। तो अतरा ग्वार माटी चरित्र अतरा मोटो छ भिया। ओर बारेमा ए चिन्ह चिन्ह दानकी आज आपण कतिको रोडे पोना डबडा मारा कुदरेचा, गेर वगारेचा, काय को करेचा। ए दुसर जात्या कसन छेनी, आजकाल कोनी अभालज को सिंधु नागरिकता 8500 सालेरो चरित्र नानका कोनी आपणे। आज कति तरी देखो तम। आज कुणसी दुसर राजकीय पार्टीमा कुदरेचा, पछ उंदुर बाई उन, उंदुर भ्याने उन, उंदुर माटी उन लान कुदाड़ेस का रोड पर? कति कुदाड़ेस गा? कति कुदाड़ेनी। उज आपणेन होतो, ए वाले पिलू रा, उंदुन बलावण रे, 10 रुपया दारू को काय को देना का तो वो धासन डिग्री आवे। उंदुन बलाव, ओ अन कुदेनी, कुदे आड़ रच काई कन। तो याडी कांचली फेटियारो पारो भूल जाओ मत। आज बंजारा संस्कृति को मामूल कोनी याड। आज सेवा भाया केगो तो वो दाड़ेमा, मार गोर भाईने गोरवट राज आये। मार गोर भाई सवार ई लोक सारी पाणी मोलेन पिये। कन अंगेरो अंगज रज कोण कार्यक्रमाल गुडा, सेवा भाया ओर वातेमा केगो तो 300 सालेर हेटे। वो केरो जो भाया जरगरीचा आपण सासी देखते रेचा मलके परे। मार ग्वार भाईन केसोलार ने मोराई। काई हेगोच आपण? आज कांचली फेटिया प्यारलेन आज आपण कति तीजेर जाको कुणसी वतार आपण कराजत, पंडगा तेवार कराजत। याडी एक हप्ता कांचली फेटिया प्यारले ताणेन आज एक दी फेरी डावी टांगेर डबडा पर नाची कलतो। आज कतरा मजबूत दिखावाच याडी, आज कतरा भरपूर दिखावाच। आज चांदणी रातेमा काचे प्यारलेन चालन जाव तो छड़को झांकच मारे बाईरो याडीरो वेस। ओर बारेमा देश मारो वेस मारो ए बंजारा, धरती याडीरो मूरत मारो ए बंजारा कन केताणी कतरा मजार पाटामा केमेलेच याडी आपण गोर माटी। तो ओर बारेमा आज कतराई कोनी कन कतोई आ सेवालाल महाराज सपने साचो करन आंग चालरेचा। गोर छी तू गोर कर। जेर पच्च सेवा भाया केगो तो जाणजो, जेर पच्च छाणजो, जेर पच्च माणजो गन। फर्स्ट जाणो, ई मला काई छ, आपण गोर कत्ते दिया छ, आपण गोर कतो काई छ, गोर कतो एक थिंकर, एक आलोचना छ याडी, मामूल कोनी आपण चरित्र भिया। जेर पच्च छाणजो, एमा कतरा निजाल छ, जेर पच्च माणलो। आपण काई कररे चा को जोण। तो कोणता मनक्याने रिसी आये, काई आये, म केरो ऊ तमार ऊपरेर वात छौ। तो दसे दसे जाग बाधा लागरीच भिया, कतो ताटाउज करच, बाधा लागरीच, हानु मांगन करेवाळे, हानु कूदेवाळे, हानु भीख मांगेवाळ गन। आपण भीख मांगेवाळ कोनी। भुलाडी पटेके जेन वाट दिकाळेवाळ छा। भूक लागरी छ, धान घालेवाळा छा। आते खमा पूछा छा तू कोर छी का गोर छी। आज खायन धान खाद तोई पी फरन धान घालन थाळिया देर संस्कृति छ आपण। मामूल कोनी भिया आपण गोर भाई कतो। आज भुलाडी पडगे जना वाट दिकाळेवाळ छा। गोर माटी कतो आज कालेर कोनी, आपण कन्नाती को छे। 300 सालेर हेटा सेवा भाया केगो तो। आज लारज काई मालम छेनी, आंग जान की दियो बाळीस बेटा आगन। आंग देखते आंग चले जावणो। तो भिया, वातेन वात खाव, जीवेन मौत खाव छे। एर बारे मा म काई कूचु कतो कम्युनिटी, आज लोकुर धर्मेने, आपण एक गीदे मा भी कतराई को मा भजने मा केते राचा। आपण रासा देख रेचा गुड़ा। जेर जो को कामे आसु कर रेच काम। लोकुरी धर्मेन बडा रेचा हाम। सासी सही बडा रेचा। आज लोकेर धर्मेन बडा रेचा कोणा जा आपण। सेवा भायार पंडगा करे जमन कतरा मनक्या छ। सेवा भायान भज पूजन आंग जारे जमन कतरा छ। आपण केनी भजेवाळ कोनी, पूजेवाळ कोनी। सेवालालेन आचो भलो एक वीर शूर तो। सेवा महाराज कुणी को आपण देव कन आपण करनाकेचा। आपण दुसर दुसर बामण यांडे करनाकेचे। माते पर कां को भेजो पूजा मेलदेन यांडे कररेचे। सेवालाल आपणे देव कोनी। एक वीर शूर छौ। ग्वार जाते आसु पोराटम करन गोर कतो ई भीख मांगेवाळ कोनी, केनी भजे पूजेवाळ कोनी कन केताणी केन आंगा चलाया जो कोण एक वीर शूर छे सेवालाल महाराज। आज ओनी भी डाड़ी माड़ी वदार देताणी आज काई को हात नु करनाकन से आगम आगम करन देवे देव कन करनाकेचा सेवा भायाने। हक मारो रे गोरूरी गीदे मा, ग्यारी नींदे लेरोच वो पौरा घड़े मा। साती याडी रो सेवान कीदोच, सारी जगेर ग्वारून एक जाग लायोच। ये सेवा भाया, काई बापू माया, सारी जगेर ग्वारून एक कीदो माया। देखो भिया, तुलारामेर घोड़े पर सारी जगेर ग्वार भाईन एक जाग कीदोच सेवालाल महाराज। ओ भायार सपने सासो करेन, आज कतरा मनक्या आंग चालरेचा आपण। आज से मनक्या लिंबेर झाड़ रचे, तो भिया, कुणसी लबारी करिये तो, काई करिये तो, मार याडी स्वागन कन के दिये पण, ए बेटा, एक लिंबेर डाळी पाड़ तो, कन किये तो कुणी लिंबेर डाळी कोनी झलिये। आ लिंबेर डाळी झाड़, आज घरे मुणा रतो कतरा पवित्र, आज कुणसी पंचायत रेद, काई रेद, आपण घरे मुणा लिंबेर झाड़ रेणो, लिंबेर झाड़ हेटा पंचायती करते ते। आपण ग्वार भाई से एनकटा, आपण दादी दादा से, ओर बारे मा कसन कतो तो लबारी करेनी। आज अतरा पवित्र, आज कुणसी लिंबेर पाणेर हेट जड़ेती ऊंच छुंगे लगू देखो, सारी मलक सारी कोडीज। पण आज कोडी सारी जीवेन आचो करच। ओर बारे मा मारी वाते 10 मनक्यान कोडी लागिये। आ 10 मनक्यान ई काई केरो छोरा, ई हनु काई करो छ, एसपी नायक वाते कन तमेन लागिये। ओर बारे मा म काई केरो छ कतो देखो, सोचो। 10 मनक्या रिसी आया पण ओमा अर्धम छे। तूज हानु लोकुर धर्मेन बडाते, तूज हानु चलो जास्तो, तूज हानु आता डबडा मबडा माना कुदस्तो, तूज हानु येतो वत गेर वगातो, तो तूज हानु करू करस्तो, आंगेर पीढीन काई केवाळा छी? आंगेर पीढीन तो काई सीख देवाळा छेनी भिया। तू कु कररो जो सवार तोन देखन तार बेटा करे छ, उ जरूर छौ। जेर बारे मा म काई केरो छु कतो, एक जा वो भिया से मनक्या भळन आंग चाला तो वाट पड़े। एक मनक्या चाले ती वाट कन्नाई पड़ेनी। से भळन चाला तो वाट पड़े। ओर बारे मा तम से भळताणी आंग चालो तो आज आचो रच। हनु कन केताणी मार विनती छ भिया, से मनक्या ग्वार भाई भेळलेन आंग जायेर प्रयत्न करन। आज कति मत भीख मांगो, आज कति काई मत करो, संस्कृति संप्रदाय मा आपण चाना गोप्पदी भिया, आपण कल्चर मामूल कोनी। आ डावी टांगेर डबडा पर मारा नाचा तो निजंगा मामूल कोनी आपण कथा। आज आपण वेसेने कतरा मनक्या, कतरा सिनेमा, कतरा जा, कतरा जा, ई कररे छे। आज अतरा पवित्रम छ भिया, काजरी फेटिया प्यालने रोडे पर कुदेरो कोनी आपणो। आज घरे मुणा एक त्योहार कररे, आज घरे मुणा एक शीतला कररे, आज घरे मुणा एक तीज कररे, आज घरे मुणा एक माऊली याडी पंडगा कररे, तो कतरा मजार कुदन, कतरा मजार गीदे मा ई कराचा। वरेन कमला पेटा परेन गोची, ग्वार मंडेच गामेती छेटी। तो ई मामूल कोनी आपण चरित्र आई। आज अतरा మంచి మంచి పాటలు, అద్భుతమైన ఈ నావలు వినికిడి कोनी आज। आज अतरा अद्भुतंगा रच आपण जात। तो ये जातेर इज्जतेन काढजो, बार न ले जाजो। मोटे मोटे छे जकोण प्रोफेसरलु रेदे, आपण IAS, IPS, कलेक्टरलु, मुख्यमंत्रीलु कुणी रेदे भिया। आपण जात फर्स्ट, तू गोर, जेर पच्चत दुसरो। तू गोर छी फर्स्ट। लढाई मारा जना, काई करिया जना, एक जा फर्स्ट काई रिये तो, तू काई सोई काम कर, एक दाड़े लाख रुपये कमा। पण जातेमा वायल वी छेई जकोण ई करेन काई करिया छा आपण? आपण दुसरे धर्मेन बढाव करा जना तो काई करेवाळा छा? जेर बारी भिया खुदती काई करो। आज कतो जता इंटरव्यू जाको, आज दुसर जा कती जा जता अटाव करच भिया, फलाणी जागेन बला तो कुदू करच, ये करच, वो करच, मस्त रास बाधा लाव करच, पण काई करेवाळा छा? एक हातेती थपडी कनाई आयेनी, दोई हात भळो तो थपडी आवच। ओर बारेमा से भळणो तोज कम्युनिटी आवच। एकलो एक वातेन, एकलो आज एक वातेन, कतराई संगाल घालन, कतराई वडी चालो भिया, म काई जरूर केरो कोनी वना, कतराई कालो तो आपण एक जागा रेवाळा छा। एकज मनक्या कुण को कारण प्रमेदाड वाते कररो। बेटा साळो काई वाते कररोच? कते तो बंच खायन आयच, ए कुण छ रे, मारो डपटो बेटा धासच कन। अब केवढी गेचा आपण? धासना ताणे पूछनो, भज वोन कोनी माररो, ओर उपरेन मारनो, कन्नाई तो आंगा वाळो कन्नाईन काई वेनी, ओर लारेरो मनक्या रच, ओर बारेमा आंगेरेन कोनी, आपण कन्नाई रे तो ऊपर ऊपर काटते, आपण ब्याटे रे जे मंडान आपणच काटले रे। आपणा कम्युनिटी छेनी जेर पछ दुसरो काई करच? काई तो करे सकेनी काई भिया। ओर बारेमा आपण कुणसी काई करिया तो आपण कम्युनिटी रेणो। First of all, आपण कम्युनिटी रतो कुणी काई करेनी आपणेने। गोर से एक वेन आंग चाला कन कतो आपणेन आडू आयवाळो मनक्या छेनी। ओर बारेमा आपण से भळन चालनो। गोरेन गोरवट राज कना आये, से भळताणी आंग जाय तो आये। सेवालाल महाराज सपनेन सासो करेन, आज से मनक्या भळन चालनो। आज प्रति एक मनक्या जात रतो वात रच, वात रतो नातो रच, नातो रजतच गोर भाई रच। ए गोर भाई रजत नाचनो रच, उदे उच गोर भाईर। अतरा अद्भुतंगा छा आपण। काबट्टी भिया, तम से आज दुसर दारी न जावजू, आज लोकुर धर्मे न बढावजू, आपण गोर कतो काई छा, आपण पंडगा आपणच करा, आपण डबडा आपणच मारला, आपण नाचनो आपणच नाचा। पण ए लोकुर जा कोनी नाचान, लोकुर धर्मेन कोनी बढान, दुसरेर वात कोनी मानिया। हनु करतानी ये वाते से तम मनिया घाले। अजी म काई वाते की, एकाद दुसरी वाते को इन तो पण नानका सो छोरा छु भिया, कळता अणकळता मन कळा जकोण वाते तमेन कोचु, जना इंत मुंदु कोचु, मन संगा तो काकोटीमा गंगा, मनसुती देखो तो सारी मलक आचो रच। मन नहीं संगा तो 12 कोसेर पर गंगा, तम न देखो तो छेटरो छु मैं। तो भिया सेगासण मार गणगोत, सेन एकज वात केरो छु भिया, मार भाई भिया सेगासण गणगोतेने प्रति एकीने एक जेक हप्ता हात जोडतो राम राम केतो केरो छु तमेने, जरा लोकुर धर्मेन मत बढाव, ग्वार जातेन आंग चलाव। अजी दुसरे एपिसोड गोडा वाते करेर लागच, जरूर छ। काबट्टी तम गोर भाई आसु आंग चालो, गोरे आसु काम करो भिया, जेर पचस गोरवट राज आये, गोरेन गोरवट राज आये कतो सेवा भाया महाराजेर सपनेन सासो करनो गन कतो काई छ? उदे ऊ छ। आचे भले सेवालाल महाराजेने आज आपण एक ग्वारेरो वीर सूर, आज वेराळू जाते मेले जकोण गोर भाईने, आज आंग सेन चलाया जकोण सेवालालेने, आज संत करनाकन बगा नाकेच। अरे वेंडो, सेवालाल महाराज संत कोनी। सुरा खंडेमा भमियार मुंडी तोड़ोच। सेवालाल महाराज संत कोनी, सद्गुरु छ ऊ। सारी मलकेने वाट दिकाळो जकोण गुरु, सद्गुरु, संत कोनी सेवालाल महाराज। ओर बारेमा सेवालाल सपनो लीधो तो, ओर सासो करण से आंग चालनो। आपण गुडा मुंदु मुंदु आजी केनी काई वाते कळ जकोण से, अब तो कतो सोशल मीडिया आचो बला से आरीच, देखते रोन जगाड़ो, एक 10 मनक्यान कोन, एक 10 मनक्यान केतेन आंग चलाओ। ओर बारेमा से मनक्या ग्वार भाई आंग भळन चालनो कन म विनती करतो। सारी जगेर ग्वार भाईन अज्जे हप्ता गुडा राम राम, जय सेवालाल केतो। तमारे एसपी नायक, जय सेवालाल।